संगवारी हो, एमन जात हवय खाना खाए। अउ एहू मन जात हे। जात हे रवि मन घर। रवि आज सब झन ला नेवता दे हे, पार्टी होथे। का के? सोंदल गोंदल? हाँ? सोंदल गोंदल के? सोंदल गोंदल? हाँ? ए संगवारी मन समझ जाथे, लेकिन ये नहीं जाने सोंदल गोंदल ला। चिकन। चल रवि पाए ला। चला, आ यार दोस्त। चप्पल पहन। ए दे अम्मा बैठे खाए ला। तो निकल था लेना। चप्पल मत पहन, बहुत लेगी चाचा। हाँ, जा। बाय, बाय, बाय। बाय परी। तो ये देख, अम्मा मन चल दे खाना खाए ला, और ये सुते डुग्गुआ, और लाइट गोल हो गए हवय, तो एमे एला राखत हंव मैं एला। दे संगवारी हो, मैं जात हंव रवि मन के घर, छोटी मन चल दिए हे, है ना? त चला मैं ह देखात हंव रवि मन के घर ला। आज इनवाइट करे हे खाना खाए बर। त ये दे हमर घर, अउ ये जगह ले ये दे दो मेरा हे उखर घर। त चला मैं देखात हंव। त ये दे संगवारी हो, रवि मन के घर पहुंच गए हन, है ना? चला, ये दे उखर गाड़ी रवि के। कहाँ हे? ये दे बैठे हे। ते दे, लल्ला कती हे। लाइट अभी गोल होइसे है ना? हाँ, अभी इच्छा होइसे। ले बा, ठीक, मंगसा चबवावत हे। तो एक झन ला छोड़ के आए हे। एक झन घर राखत हे। भात ला ले जा। हमरो घर बहुत कन भात हे वो। छोटी के मन में लड्डू फूटा। खवा दे, खा ले। हाँ, अरे भाई। त ये दे मोला मिल गे साग, अब मजा आत हे तुमन इहाँ खा के। ये दे संगवारी हो, मैं घर पहुँच गए। चला खाना खाबो। त लाइट गोल हो गए संगवारी हो, भूख लगत हे, टाइम हो गए 1 बजत हे, नहाए नहीं रहे, अभी नहा के ये दे अब खाबो संगवारी हो, ठीक है। त ये दे नानू ह लात जात हे भात, साग, दाल, पानी अउ भाजी कहाँ हे? प्याज भाजी। करेला नहीं लेता? नहीं खाता है, खाबे? नहीं खाता। त करेला बनाए हे, अउ करेला तो खान नहीं, तेखर कारण हे, है ना संगवारी हो। चला खा लेथन, फिर ओखर बाद अपन से मिलबो संगवारी हो। संगवारी हो, मैं ह खाना खा के बैठ गए हूँ, लाइट अभी आइसे, है ना, तो थोड़ा आराम करत हूँ यही मेरा। देहू मन ह खाना वाना खा के बैठे हे अभी। अरे खा के आवत हे, का साग खाए हे वो? कुकरी तो आए। सोंदोल गोंदोल तो आए। मिठाई से। इसने बनाया जाता है सब्जी। पेट लग गए। चल जाबे। छोटी रांध के खवाही इसने। मैगी बना के खवा देबे। हाँ, वही डोगी मन चलबो। भाग रे हमारा घर में। अरे, हम लोग किराया देते हैं। आज इतनी सी वक्त मनोज नहीं आया हमारे। टाइट फिटिंग तो चल जल्दी जा, कपड़ा पर चेंज कर, 2 बज गए। चेंज वेंज नहीं करा, मैं इससे जाऊंगा, हाँ, चल। बस थोड़ा तैयार हो हाँ, जा, चल, तैयार जा, नहीं, मतलब चल। लगा। उठ जा, उठ जा, उठ जा, छोड़ी। और वीडियो तो नहीं बने ना। रुको, 5 मिनट तो बना के खा के आया। ओ सब इम्प्रेस करे बर पहिली रहे वहाँ। देखे, एकर असलियत ला। त का? शादी से पहिली तैयार होके नानू ला पाना पूछ, कैसे दिखा छोटी मैं शादी से पहिली बता। शादी से पहले तो बहुत सुंदर दिखा। हीरो। तबे देख नानू शादी से पहले तो छीन ना मोर से। सुंदर दिखत रहे। सही बात हो। बोला अच्छा लगा ओकर फेस कट बहुत सुंदर है बेचारा। रहीस भी जब फर्स्ट बार हमरा देखे, देखे कितना सुंदर दिखा, कितना सुंदर दिखा। नानू के हाथ से शादी में देखे रहे त कैसे दिखत रहे? शादी में। और करेला सब्जी नहीं खाए जाने दीजिए यार। और नानू के हाथ से नहीं है करेला। अरे भाई, भाई, ये ज्यादा तारीफ में गिर जाम है नहीं। करेला सब्जी में। ठंडे पानी में पिया दे। तह मोला करेला अउ का साग खवाए रहिस हे? दादा के दादी तो ये खा से। मैं कहता हूँ, ये दादा, मैं अब कैसे करबे, मयारू के हाथ ले खायल पड़थे, मयारू के हाथ में से खायल पड़थे। ओतका बेरा ठीक से देख लेबे, कोनो कोनो गाना उना थोड़ी चलत हे। ओला ओमा डेहरी में टांग दे बेटा। तो सब दवा बल्लू कहिके रवि घर ले सोंदल गोंदल खा के आ गे हे। अउ जल्दी आहा भाई, है ना, घर काम बुता ल करे लगथे। कल कै बजे आए रहेन हमन हा? शाम के 6 बजे, 6:30 बजे। 6 बज गए रही। आज जल्दी आबो। लेके जाबे ना छोटी। कपड़ा लेके जा। हाँ, फिर वो बहुत घर वाले मन पर प्रॉब्लम भाई, ओकर दाई ह देखत हस, जे नहीं तेन हमी मन के देथन। तो भाई ओकर दाई देख तो ओकर लइका के चेत नहीं है। हाँ, घूमत हे कि केरर, केरर अपन, हाँ। ये अरे लेके जाबो, जा ऊपर में। जा निकाल के लेके अभी नाटक करते जा। तो देखा संगवारी हो, मोर सारी ह आके मोर तीर में बैठ गए हे, फोटो खिंचवावत हे, इम्प्रेस करत हे। अब इम्प्रेस तो कर रहे हैं, तो बहिनी ले ली तोला। तो ये दे, ई मन हा फेर जात हन, तो खतकू ई मन हा कहता, मतलब हमन हा अस्तीन उस्तीन का का लगवाही, चेन when सब। त चला मोर साथ संगवारी हो, तखतपुर भ्रमण फेर। ये दे संगवारी हो, तोहर मामी धरे हे लइका। सो गे? सो हे अभी। चला। चला संगवारी हो, चलथन। तो ये दे, मन नहीं जावत हे, मन ह घरे में रही, हमन ह जाथन। तो का टोरत हे, दौरा पत्ती? मैं जात ना। गेट ला खोले लगे छोटी मन, अब चला संगवारी। ए संगवारी हो, हमन आगे हन तखतपुर, गाड़ी ला हमन ह कर दिए हन पार्किंग। अउ बेचारा ल पैंट नहीं पहिरा हे, तेखर कारण ओला इसने रखे हे। एखर दिमाग ला देखा, नहीं एको ठी चड्डी नहीं धरे हे एखर बर। जल्दी जल्दी आए तो जल्दी जल्दी खाए। हमेशा गाड़ी ला चरण हॉस्पिटल के सामने में ही खड़ा करत हूँ, एती बर पार्किंग के जगह नहीं रहे, है ना। अब आज वैसे भी शुक्रवार है, शुक्रवार के तखतपुर के बाजार है, तो बाजार के दिन ज़्यादा भीड़ भाड़ रहिथे, इसलिए हमन गाड़ी ला वही मेर रखथन। अब भीड़ भाड़ भी नहीं रहे ना, तब भी से वही मेर रख देथन संगवारी हो मैं गाड़ी ला। ते दे अन्नी खात हन ए जगह मक्कड़ कॉम्प्लेक्स के नीचे। चला, त आगे संगवारी हो मार्केट अंदर। ये ह टेलर जग जाही अउ छोटी ह कपड़ा लिही। ते दे आगे ना दुकान। कैसे नहीं करी? करी ना। ए, अस्तीन भी लगवावे ना। बता। ते दे छोटी ही ले बर आहे, कल के देख के गे रहिस, तेला पसंद आ गे रहिस हे। हन छोटा? हाँ। ते कल लेके गे, तभो ले एखर मन नहीं माढ़े। अच्छा लगा जी। ब्लैक देख लेना। जाना लोग जल्दी टाइम पर करवा। अरे, बेकार लगा है। ये डुग्गू जाग गे, शैतान जाग उठा। यही बन ह करवात हे अभी, अस्तीन वस्तीन लगवात हे। ये तो छोटी ले रही है ये। ठीक तो है। देखो ना, मिल जाएगा तो। ये देख मिलिस। ढूंढा, ढूंढा। छोटी हो लगवाही अस्तीन, है ना? तो ये दे मेर बैठे छे मन ह अभी तक। अब ये दे छोटी के सिला जही, ओखर ब्लाउज ह, तहन फेर जाबो, चूड़ी लेबो कहत हे ओखर मैचिंग के। तो ये दे जियैया खवैया जात हे, कहाँ जात हे? हैं? अब धरलिस तुम्हर मामा, ए मन आगे आगे चलत हे। नन्हे मुन्ने। ये जगह हमन ह लेवत हन टमाटर, है ना? टमाटर जरूरी सामान हे संगवारी हो। त बोरा आगे हे, हमर कका ह लगथे सुन ले फरियाद। चूड़ी दुकान, चूड़ी भंडार। ते दे अपन मैचिंग के लिही एमन ह। हो जाही? हैं? एक दिन है, दोनों दिन है। ये अलग अलग साइज है ना, एक छोटा एक बड़ा है। ये साइज रखोगे कि साइज रखोगे? बड़ा कौन सा है? ये बड़ा है। तो ये दे ले डरेन चूड़ी। तो ये दे संगवारी हो ले डरेन, अब जाबो घर। रवि ह रोड में हवय, होटल में रहता, वो रुके हे, फिर जाबो। तो ये दे का सोचत खड़े हे रवि, झोला झंगड़ धरे। तब गाड़ी जग जाबो, फिर गाड़ी में बैठ के सीधा हमन जाबो संगवारी हो घर, है ना जी। तो ये दे आगेन और अभी डिक्की खोलत हे, अब सब सामान ला रखबो, फिर निकलबो घर। अब ओखर बाद फिर संगवारी हो घरे में मुलाकात करबो आप मन से। तो बीच में अगर काऊ कुछ अच्छा सही देखे ल मिल जाही या पसंद आ जाही लेला, तो भले दिखाबो, नहीं तो फिर अब तो सब हो गए हे, सीधा घरे जाबो। ये दे देखा का खावत हे, आज जान लेवा। मोर कार में बैठे के राज। कार में बैठा चाहिए खा के, नहीं तो उल्टी हो जाही। केक लेला हन, केक के ऑर्डर देला। बस दो ही पीस है। नानू केक ला गोल में करवाई के चौकोन वाला? चौकोन वाला। नहीं, गोल अच्छा दिखे। चौकोन अच्छा लगता है। पहले पकड़ ना। गोल गोल तो हर बार लेके जाता है। मिडल वगैरह नहीं है क्या? तो ये दे अभी केक के ऑर्डर दे दिए हवन और केक के फोटो फिर आप मन ला आपके मामा दिखाही। और इतनी बार छोटू दिखत हे बिस्किट वगैरह। बलून कौन सा कलर में चाहिए? ये देख पेपर बम और बलून। नहीं, स्प्रे मत ले जी। स्प्रे मत ले जी, का करबे? बाल, लेकिन मुंह फुला से अच्छा ले ले छोटी। हाँ, फुलाला बहुत का झन फुला, फुला दे दे। तो ये देख ठो बलून फुलाए वाले लिए हैं। और छोटी अभी उस देखत हे, वो बलून लेबे। हाँ, ब्लू कलर। सारा शाइनिंग वाला है। हाँ। त एदे हमन फिर से जाथन तखतपुर, काबर के पापा आइस हवय सब्जी उब्जी लेहे बर। त पापा अगुवा गे बाइक में हे त, अउ हमन सब झन हन एदे। त फिर से मुड़ गे हमन, फोन करिस हे त अब जाथन एदे। हमन संगवारी हो कल बर साग सब्जी ले लाए हन। तो ये दे, हाँ, पूरा। और बटर। तो रवि ह निकाल दे रहे बोरी ला। नांग देवता ला हे। हम मिर्चा लेथन। 10 के 1.5 किलो, कै किलो लेबे बता? ओखर ज्यादा नहीं, हम 10 रुपये रोज लाइन से बेचथन। तो ले ले बाबा। ते दे मुरई हो गे। कपाला काली हो त हाँसत हे टूरा ह, कबाड़ी वाले कहत हे। तैं कौन सा वाले हस तबे? मैं लोहा टीपा वाले। मैं कबाड़ी वाले। बोल कबाड़ी वाले। लाया। काला लोहा। प्लास्टिक जूता। एकदम हरा भरा साग मन दिखत हे संगवारी हो, एक नंबर। सेमी। तो ये अब लेबो भांटा एकरा। आज शुक्रवार हे संगवारी हो, तखतपुर के बाजार भी हरे। त रवि ह निकालत हे भांटा मन ला। नहीं तो बेचैया जानत हे हमरा। हाँ, होता है, महंगा चाहिए। त फर धनिया हे संगवारी हो। 1.5 रुपये किलो बेचथन, मैं जानथंव, वो तभे बोलत हंव। मैं जानथंव, मैं 1.5 रुपये किलो बेचथंव, कुछ ले, दे दे। मंडी वाला दीदी। संगवारी देखा, देखा रे, अबे रवि, देखा ओला। ए हरे काय रे, का मुरई हे? तिलचुल हे, अबे आशीर्वाद भी देथे, दोनों काम करते हैं। एक साथ डबल काम। अरे हो, आगे म दू झन गोल्लर लड़ाई होवत हे, तेखर कारण ट्रैफिक जाम हो गे हे जगह, है ना? संगवारी हो, बाबू ह सब्जी धरा के भेज दिसे। अब रवि अउ बाबू एके संग मन गाड़ी म आही, अब हमन जाबो घर। अब सीधा आप मन से घरे मुलाकात करबो संगवारी हो। तो चला अब घर। ए दे संगवारी हो, हमन पहुंच गे हन अब घर। अब सामान मन ला उतार देथन। तो ए दे पूरा सब सामान ही भराए हे। पहले यहाँ दे आलू हे, सब सब्जी मन हे, आराम से रवि। ये ले, लेके ना तू। आवा, हल्का हल्का सामान ला धर धर के लेगा। त ए दे हमन आ गए, अउ ए दे चिंटू कपड़ा चेंज करत हे। तब हमन चेंज वेंज कर लेथन, फिर आप मन से मिलबो। ए दे छोटी चेंज कर डरे हवय, अउ रानी ए दे बैठे। अच्छा, अच्छा, अच्छा। ये ना मोला ओमा मिले रहिस टीचर्स डे के दिन स्कूल के। का बनाथस दीदी? चिकन। चिकन, ये दे देखा संगवारी हो, सोंदोल गोंदोल बनात हे, है ना? तो आवा आप मन भी खाए बर, बढ़िया खुशबू बढ़िया आथे। तो ये लइका मन ह मस्त कार्टून देखत हे। अउ एक झन लइका कहाँ हे, ये देखा पूरा गतर फदर फेंक दिए हे मन ह गा। नवा कपड़ा मन ला देखत हस। ये देख झन लइका आए हे, जतने बर आए हे। देख पकड़े रहिबे छोटी। कैसे? पांगड़ू? ए पांगड़ू। हैं? त ए दे खाना बन गे अउ चिंटू ला अम्मा खवात हे दे। अब सब झने दे हाँ बैठे खाए बर। मैं अम्मा एमन खा ली सब, ओकर बाद खाबो। अब ए दे कल बर आगे हे सामान सब, सब्जी वगैरह। अभी एला निकालबो, त फिर देखाहूँ मैं आप मन ला। ए डहर ए दे आलू प्याज मन हे, अउ पापा स्कूल लाहे ए दे तिवरा भाजी, अउ देमा हेवय दही, दही हे ना? हाँ, दही। कोई कुछ भी कहे, लड़का मन ला गोल गला के ना फूल, अच्छा दिखथे। सही में गोल नहीं रहना चाहिए ना, हमारा सब होते। ते मन सब जन खाना खात खात मस्त हंसी मजाक करत हे, कॉमेडी चलत हे। अम्मा चिंटू के एक्टिंग बतावत हे भाई। ये देती बन बिलाई आवत हे। तो पीछे में बिलाई। चिंटू उल्लू है। ए अभी मोबाइल देखत हे। ए सब साग भाजी रितात हे बाबू ह अउ अम्मा दुनों कोई मिल के। तो का का सब्जी हे? भांटा, मुरई अउ गोभी, आलू, सेमी, टमाटर, प्याज भाजी, मिर्चा, धनिया, मेथी, अदरक, नींबू, कोहड़ा, तिवरा भाजी। ए दे, चिंटू ह अघवा के पधारत हे। कुछ बेटा, मेर सब्जी मन ला रखही, सब ला मेरा रखबो ताकि खराब मत होए या फिर मुसवा उसवा मन मत बहारे, तो नुकसान मत करे। कड़ाय कहात हँव, नुकसान मत करे। नुकसान मत करे कहिके मेरा ना बिछा के, ऐसे बगरा के, थोड़ा से जमा के रखही। तो गोभी के अउ मुरई के जेन भाजी हे, वो काम आने वाला हे, तो ये भाजी ला अलग रख ली। ये ना भाजी हे बनही ना, त देख ले, तो बाकी चीज छूट जाए तो कोनो नहीं छुए ओला, कहीं भाजी खाही सब। भाजी ला तो सबे पसंद करथे। तिवरा भाजी। वैसे कल बनने वाला है, मैं बतात हूँ, ये भाजी है, तिवरा भाजी, अउ बनही गोभी, आलू अउ सेमी, है ना? अउ खट्टा में बनही कोहड़ा अउ ये भांटा मुरई, ये ह खट्टा में बनही। हाँ, बता डरे, तिवरा भाजी ला। अउ दाल बनही। चिंटू अभी बनाए धर लिस, हाँ बेटा बना, बिहनिया तक के उसरही। हाँ, रांध पसा के सो जा रहिथन ना, सुबह बर कुछ बुता मत बाँचे। उठिन त सीधा खाइन हर रानी। ए दे आलू बर्तन धोए जाथे, फिर बनाबो अभी साग भात, ओखर बाद फिर बिहनिया बर कुछ बुता नहीं बाँचे। हाँ, लइका मन मिल के रांधही। आज बनाही यही मन। हाँ बेटा, चिंटू शुरुआत कर दिए हे, पारी पारी रांधही, एक सुतही त एक जागही, एक सुतही त एक जागही। अभी मन सुते हे तभी चिंटू के डिप्टी हे, अउ चिंटू सुतही त फिर इखर डिप्टी लगही। बनेच कन निकल गे हे भाजी हे। फर धनिया आ चुके हे ए दे। आए बर तो कुछ समय पहली के ही आ गे हे, लेकिन हमन पहली बार खाबो एला। भाजी ला जी। ए दे। फर धनिया, फर धनिया। खावा, खावा, खावा। लहसुन अउ धनिया पीस के डालहा दी। ताजी ताजी मिर्चियाँ, भयंकर भयंकर ही मिर्चा मन ह। सब्जी बन गया बेटा, सब्जी बन गे कहा चिंटू। हाँ, चम्मच हाथ से ऐसे चम्मच चलाओ ना। हाँ, हाँ। हो गया ना, हो गया, हो गया। चम्मच चलात हे वो। चलो, हो गया। हाँ, हो गया बेटा, बन गया। अब जाओ, आप आराम करो ना, जाओ सो जाओ। सब ला जमावत हे लाइन से, ताकि एमेर बिछाए मत रहे, बगरे मत रहे, एमेर ले हमन आ जा सकिन। चूल्हा तो बनी गे हेवय अंगना म। मस्त दिखत हे। त ए दे मेहंदी वेहंदी तो लग गे, बस इतने लगान का ठंडा के दिन भी अउ जल्दी से सूखा नहीं, तेखर ले, अउ नींद भी बहुत लगत हे। त ए दे कल के ए दे बस ए पर नहीं लगे, त इतके कन लगवाए हन। त अब सोबो संगवारी हो, फिर आप मन से सुबह मिलबो नया वीडियो के साथ। त संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे, त आज हमन ओमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। नीमा साहू जी के ओखर हस्बैंड के बर्थडे रहिसे, हम शायद भूल गे रहे, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं संगवारी हो। महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ दीपक कुमार जी के अउ ओखर पत्नी आरती जी के दुनों झन के पहला एनिवर्सरी हे, त ओला एनिवर्सरी के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे संगवारी हो। अउ नमिका जी के तक जन्मदिन हरे संगवारी हो, त ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अउ संगवारी हो, अगर जेखर बर्थडे या एनिवर्सरी कुछ भी छूट जा रहिथे, त बुरा मत माने करा आप मन हा, एकदम गुस्सिया जाथा भाई, है ना? त कमेंट में बोल दिए करा संगवारी हो के, त फिर आप मन ला अगले वीडियो में हम बोले करबो, जरूर बोलबो संगवारी हो। त संगवारी हो, वीडियो कैसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा, अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।